रची कुहारा मूर्ति बनवलस कैलस मौलिया सिंगार हीरा के पुतवा अंगना लिपवल लाइल बागर हौल के हार है रची रची कुहारा मूर्ति बनवलस कैलस मौलिया सिंगार है हीरा के पुतवा अंगना लिपवलस लाइल बागर हौल के हार है दे दी दर्शन मोरी मैया अलकारो में तोहार चू चू चहके लगल चिरैया हो गइल भिनुसान गामे गामे घरे घरे दर्शन देखा दी सिरसिया मथौली के भगिया जगा दी गामे गामे घरे घरे दर्शन देखा दी सिरसिया मथौली के भगिया जगा दी और जीवा अपने हमार दे दी दर्शन मोरी मैया अलकारो में तोहार चू चू चहके लगल चिरैया हो गइल भिनुसान दुखिया गरीब माई कोढ़ियो पुकारे जग सारा चलतावे रौरे सहारे दुखिया गरीब माई कोढ़ियो पुकारे जग सारा चलतावे रौरे सहारे हरे पपियन के कैलू संहार दे दी दर्शन मोरी मैया अलकारो में तोहार चू चू चहके लगल चिरैया हो गइल भिनुसान गौतम राइटर के छूटे ना लेखनिया रौरे हो कृपा गावे दुर्गेश भजनिया गौतम राइटर के छूटे ना लेखनिया रौरे हो कृपा गावे दुर्गेश भजनिया गुलशन पे करी विचार दे दी दर्शन मोरी मैया अलकारो में तोहार चू चू चहके